जोहार जी संगवारी हो, मिनी ब्लॉग में, शॉर्ट वीडियो में स्वागत, वंदन, अभिनंदन। अउ रात किन के 8 बजे हे, अउ मैं हा अभी बनात हूँ रात किन के खाना। अउ अइसने वाला शॉर्ट वीडियो तो बहुत दिन के बाद बनात हों, है ना, शायद से मोर हिसाब से। अउ अभी हमर घर बनत हवे दादा, एकर ढक्कन हे, हो गे ना। ये दे आलू के भुजिया, आलू और प्याज हेवे में, आलू के भुजिया कहि देव एला। एती ये दे भात ह उबलने वाला हे, डबकने वाला हे, काबर ना ये दे दाल ह बचे दोपहर किन के बहुत अकन, त आलू भुजिया भर बनात हूँ मैं ह। नमी हरे हवन होइसे ना, त मंडावे जी ह प्रसाद लाए रहिस हाबे, खिचड़ी प्रसाद, त वहू ल शाम किन खा हन ना, त थोड़ा कम हे भूख ह। अउ काहे मम्मी भी नइ हे, मतलब मोर ननद बाई हावे, अउ अंशु के पापा अउ मैं तीने झन हन, तेकर सेती कम बनात हूँ खाना ला। काबर के ना मम्मी ह ओ डहन गे हे, उमरपोटी डहन, काली नोनी के बिदाई हे त। चलो ठीक हे, बाय बाय। हाँ, काय?